जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता की रसोई म स्वागत हे। आज हमन बनाबो गाजर के हलवा। अगर आप मन हमर चैनल म नवा हवव, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लव। त चलो, गाजर के हलवा बनाए के विधि शुरू करथन। गाजर के हलवा बनाए बर सबले पहिली हमन कढ़ाई म 2 बड़े चम्मच घी डाल लेबो। घी हर गरम हो गे हे, अब एमा करोय गाजर ला डाल लेबो। मैं इहाँ आधा किलो गाजर ले हौं। अब एला अच्छा से मिला लेबो। अब हमन गाजर ला 5 से 10 मिनट तक कम आंच म ढक के पकाबो। ध्यान रहे, हमन ला एला हर 2 मिनट के अंतराल म खोल लेना हे, ताकि गाजर ह नीचे म चिपके मत। अब हमन ढक्कन हटा के गाजर म एक बार चम्मच चला लेथन। हमन ला एला फिर से ढक के 5 मिनट बर पकाना हे। ढक के पकाए ले गाजर म पानी निकलही अउ गाजर ह जल्दी पकही। गाजर ल पूरा 10 मिनट हो गे हे। अब हमन ढक्कन ल निकाल देबो अउ एला अइसने पकाबो। हमन ला गाजर ला तब तक पकाना हे, जब तक के गाजर ह पक के आधा ना हो जाए, तभे गाजर के हलवा ह स्वादिष्ट बनही। आप मन देख सकत हव, गाजर ह पक के आधा हो चुके हे। हमन ला गाजर ला बिल्कुल अइसने ही सुनहरा होत ले पकाना हे। अब हमन एमा 1 छोटे चम्मच इलायची पाउडर अउ थोड़े से काजू बादाम और पिस्ता डाल के मिला लेबो। अब बारी आथे मावा डाले के। मैं हर 100 ग्राम कच्चा मावा ले हव। अगर आप मन करा मावा नइ हे, त आप मन खाली दूध म भी हलवा बना सकत हव। मावा ला हमन ला अच्छे से मिला के 2 से 3 मिनट बर पकाना हे। आप चाहो त मावा ला थोड़ा सा भूंज के भी डाल सकत हव। मावा हर अच्छे से पक गे हे। अब हमन एमा शक्कर डालबो। मैं हर आधा छोटे कटोरी शक्कर ले हव। शक्कर ला आप अपन स्वाद के अनुसार कम जादा कर सकत हव। शक्कर ह हलवा म अच्छे से घुल चुके हे। अब हमन एमा दूध डाल देबो। मैं इहाँ आधा लीटर गरम दूध ले हव। अब हमन गैस के आंच ला बढ़ा देबो अउ हलवा ला 2 से 3 मिनट तक पकाबो। आप मन देख सकत हव, गाजर के हलवा ह अच्छे से पक के गाढ़ा हो चुके हे। अब हमन एमा किशमिश डाल देबो। आप मन सोचत होइहा कि मैं किशमिश ला बाद म काबर डालत हव, काहे ना कि किशमिश ह थोड़ा खट्टा रहिथे, त कई बार किशमिश ला पहिली डाले ले दूध ह फटे के डर रहिथे, एकर बर मैं ह किशमिश ला बाद म डालत हव। हलवा बन के तैयार हवय। अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। ये हमर गाजर के हलवा बन के तैयार हे। अगर आप मन ला मोर बनाए के तरीका अच्छा लागिस होही, त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करव, ताकि मोर नवा नवा वीडियो आप मन तक पहली पहुंच सके।